भोजपुरी इंडस्ट्री में अद्भुत स्टार जो हैं कि हमारे खेसारी लाल यादव भैया हैं। आप सबको पता होगा कि इस इंडस्ट्री में जो कोई कुछ नहीं करता है वो हमारे खेसारी भैया करते हैं। वीडियो में बनल रहिए, एक एक बात पर चर्चा किया जाएगा। एगो खेसारी भैया का आज टीजर आया है जिस कैसेट के नाम रखा गया है 14 के होली बा। सही बात बा भाई, 14 के होली बा, 14 के होली बा, 14 मार्च के होली पड़ल बा, लेकिन कैसेटवे के नाम रखले बड़े भैया की 14 के होली बा। एगो और बात बता दी कि वो गाना के गीतकार कृष्णा बेदर्दी भैया, तार लोग के पता हो कि कृष्णा बेदर्दी भैया के बहुत सारा लिखल गाना खेसारी भैया गौले बड़े, प्रमोद प्रेमी गौले बड़े, दीपक दिलदार गौले बड़े, तमाम लोग गौले बा, तमाम गाना बाजलहूँ बा, मार्केट में हिटो बा। आ प्यार दुलार आशीर्वाद चारों तरफ से मिलत भी रहेला सब लोग के। हम बता दी कि जौन बा के वीडियो बहुत ही बेहतरीन तरीका से कइल गइल बा गाना के। हम तो कहते नहीं जे जौन इनकर 3 गो गाना, 4 गो गाना, चौथा गाना है जौन 3 गो गाना इनकर होली आइल बा, वो सब होली ले बेहतरीन होली ई हो सकता। काहे कि अभी टीजर आइल बा, वह सब जाके देख ली। टीजर बहुत ही सुंदर बनावल गइल बा, बहुत ही अच्छा बनावल गइल बा। एक और बात बता दी कि एमे विकास यादव म्यूजिक डायरेक्टर बड़े, कृष्णा बेदर्दी जी के लिरिक्स बा, राज शर्मा के जौन बा की मिक्स मास्टरिंग बा। लेकिन भैया एमे खेसारी भैया आ खुशी कक्कड़, तार लोग के पता हुई कि खुशी कक्कड़ आजकल ट्रेंड करत तारी भोजपुरी इंडस्ट्री में। तमाम गाना, तमाम चीज़ जौन बा की खुशी कक्कड़ के देखल जाता, जौन की बहुत अच्छा रिस्पॉन्स रहता, बहुत अच्छा जौन बा की उनकर आवता, बहुत अच्छा उनकर गाना भी कई गो बजली असन। तो खुशी कक्कड़ के गावल बा, काहे कि ये घड़ी आजकल हमरा खेसारी भैया के जौन गीतकार बड़न अखिलेश कश्यप, उनका खुशी कक्कड़ से बहुत अच्छा जमेला, तो ऐसे खुशी कक्कड़ के गवाल गइल बा। और वह सबके पता हो कि शिवानी सिंह अभी विवाद में बाड़ी, तो शिवानी सिंह से नहीं गवावत खेसारी भैया, तो ऐसे खुशी कक्कड़ गौले बाड़ी। आ फाइनली बहुत ही बेहतरीन गाना बा। अब गाना काल आ जाई कहीं, काहे कि खेसारी भैया तो हमरा तो बुझाता जे 20 गो गाना गौले बड़े अब की बार होली में। काहे कि अभी होली लगभग 1 महीना बा, तब तक ले खेसारी भैया पूरा एकदम रसरी चौर के बोर दिले बड़े। चौथा गाना उनका रिलीज हो गई। तब बाकी पावर स्टार पवन सिंह के कोनो अपडेट नहीं है। होली आई कब ले ना आई, 3 गो होली, 4 गो इनको रिलीज होके वाला बा। एगो 14-20 के एगो पहले ही रिलीज होके वाला रहा, तो अभी तक ले ना कुछ भइल। बाकी रउआ सब कमेंट बॉक्स में जरूर अपन राय देम। वीडियो को खूब ज़्यादा शेयर करम, चैनल पर नया बनी तो सब्सक्राइब जरूर करें। मिलते हैं अगला वीडियो में, तब तक खातिर नमस्कार।